शिव के चर्चा में मानवा लगावे के परी। शिव के चर्चा में मानवा लगावे के परी। सखी रंगवा गुलालवा उड़ावे के परी। सखी रंगवा गुलालवा उड़ावे के परी। शिव के चर्चा में मानवा लगावे के परी। शिव के चर्चा में मानवा लगावे के परी। ओही शिव चर्चा में ब्रह्मा जी आई है हो। वही शिव चर्चा में ब्रह्मा जी आई है हो। ब्रह्मा जी आई है स्वरा सती जी आई है हो। ब्रह्मा जी आई है संसार सती जी आई है। ब्रह्मा से वेद के ज्ञान वाले के परी। सरस्वती जी से विद्या कुछ लेबे के परी। शिव चर्चा में मानवा लगावे के परी। शिव के चर्चा में मानवा लगावे के परी। सखी रंगवा गुलालवा उड़ावे के परी। उड़ावे के परी हो उड़ावे के परी। उड़ावे के परी हो उड़ावे के परी। सखी रंगवा गुलालवा उड़ावे के परी। सखी रंगवा गुलालवा उड़ावे के परी। शिव के चर्चा में मानवा लगावे के परी। शिव के चर्चा में मानवा लगावे के परी। ओही शिव चर्चा में विष्णु जी आई है हो। विष्णु जी आई है संगे लक्ष्मी जी आई है हो। विष्णु जी आई है संग में लक्ष्मी जी आई है हो। लक्ष्मी से धनवा कुछ मांगे के परी। यार लक्ष्मी से धनवा कुछ मांगे के परी। शिव चर्चा में मानवा लगावे के परी। शिव के चर्चा में मानवा लगावे के परी। सखी रंगवा गुलालवा उड़ावे के परी। सखी रंगवा गुलालवा उड़ावे के परी। शिव के चर्चा में मानवा लगावे के परी। शिव के चर्चा में मानवा लगावे के परी। ओही शिव चर्चा में कृष्णा जी आई है हो। वही शिव चर्चा में कृष्णा जी आई है हो। कृष्णा जी आई है संगे राधा जी के लाई है हो। कृष्णा जी आई है संगे राधा जी के लाई है हो। कृष्ण जी के संगे रासा करे के परी। अरे कृष्ण जी के संग में रसवा करे के होई। सखी रंगवा गुलालवा उड़ावे के होई। सखी रंगवा गुलालवा उड़ावे के होई। शिव के चर्चा में मानवा लगावे के होई। शिव के चर्चा में मानवा लगावे के होई। ओही शिव चर्चा में भोला जी आई है हो। वही शिव चर्चा में भोला जी आई है हो। भोला जी आई है संगे गौरा जी आई है हो। भोला जी आई है संग में गौरा जी आई है हो। अरे डमरू के धुन पर सबके नाचे के होई। अरे डमरू के धुन पर रंग उड़ावे के होई। शिव के चर्चा
में मानावा लगावे के होई। शिव के चर्चा में मानावा लगावे के होई। सखी रंगवा गुलालवा उड़ावे के होई। सखी रंगवा गुलालवा उड़ावे के होई। ओही शिव चर्चा में गणपति आई है हो। ओही शिव चर्चा में हनुमत माई है। अरे बलाया बुद्धि कुछ लेबे के होई। यार बलाया बुद्धि कुछ लेबे के होई। सखी रंगवा गुलालवा उड़ावे के होई। सखी रंगवा गुलालवा उड़ावे के होई। शिव के चर्चा में मानावा लगावे के होई। शिव के चर्चा में मानावा लगावे के होई। ओही शिव चर्चा में राम जी आई है हो। राम जी आई है संग सीता जी के लाई है हो। राम जी आई है संग सीता जी के लाई है। सब देव लोग के आरती उतारे के होई। सब देवी लोग के चरण पखारे के होई। सखी रंगवा गुलालवा उड़ावे के होई। सखी रंगवा गुलालवा उड़ावे के होई। शिव के चर्चा में मानावा लगावे के होई। शिव के चर्चा में मानावा लगा